आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पुलस महानिदेशकें ते महानिदेशकें दे सम्मेलन च हिस्सा लेआ। सम्मेलन च आतंकवाद ते होर दूइयां सुरक्षा चुनौतियें पर चर्चा कीती गेई। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें अग्गें अपील कीती जे ओह् खुशहाल ते आत्मनिर्भर जम्मू कश्मीर दे निर्माण गितै रलियै कम्म करन। उपराज्यपाल होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दा प्रशासन पूरे ढांचे गी पारदर्शी ते जनता दी पुज्ज तगर बनाने लेई सब्बै लोड़चदियां गैंह पुट्टा'रदा ऐ। ते नेशनल ड्रैगन बोट प्रतियोगिता च जम्मू कश्मीर दी महिला ते मर्दें दी वाटर स्पोर्ट्स टीमें सब्भनें शा बद्ध तगमे हासल कीते। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक सनेहा। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ लेई 100 करोड़ टीके लाने दी महत्वपूर्ण पड़ांऽ गी पार करी लैता ऐ। आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदद बी करन। मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा अग्गें बी जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड बारै कोई बी जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज दूए ध्याड़े लखनऊ च चला'रदे पुलस महानिदेशकें ते महानिरीक्षकें दे सालाना सम्मेलन च हिस्सा लैता। श्री मोदी होर कल सम्मेलन दे सब्भनें इजलासें च शामल होए हे। अपने इक ट्वीट च प्रधानमंत्री होरें सम्मेलन गी इक महत्वै आह्ला मंच करार दित्ता हा, जेह्दे च भारती पुलस व्यवस्था दे आधुनिकीकरण पर व्यापक विचार विमर्श कीता जा'रदा ऐ। इस सम्मेलन च साइबर क्राइम, डेटा गवर्नेंस, आतंकवाद विरोधी चुनौतियां, वामपंथी उग्रवाद, नशीले पदार्थें दी तस्करी दे नमें तरीके ते जेल सुधार सनें केइयें मुद्दें पर चर्चा होआ'रदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज अपने रेडियो कार्यक्रम अवाम की आवाज़ राहें लोकें कन्नै अपने विचार सांझे कीते। अज्ज दे अपने संबोधन च श्री सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां लोकें पासेआ प्रशासन गी भेजे गेदे सुझाएं दा जिक्र कीता। एह् कार्यक्रम आकाशवाणी दे मकामी चैनलें ते डीडी कशीर पर प्रसारित कीता गेआ। अपने अज्ज आह्ले संबोधन गी उपराज्यपाल होरें उनें सारे नागरिकें गी समर्पित कीता जेह्ड़े समाज दी भलाई बेहतरी लेई कम्म करा करदे न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें अज्ज बांडीपोरा दे इंजीनियर जहांगीर भट्ट दा टकोह्दे तौरा पर जिक्र कीता। उनें गलाया जे भट्ट हुंदे नांऽ 20 पेटेंटेड नमियां काढन। उनें भट्ट होरें गी मबारकबाद दित्ती ते गलाया जे भट्ट होर हर इक विद्यार्थी गी नमियां काढां कड्ढने लेई प्रेरित करङन। सिन्हा होरें नीट अंडर ग्रेजुएट सतह आह्ले मतेहान च अव्वल थाह्र हासल करने आह्ले तन्मय गुप्ता ते क्रिकेट खडारी उमरान मलिक गी मबारकबाद दित्ती ते इनेंगी युवाएं लेई आदर्श ते प्रेरणा स्रोत दस्सेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे यूटी प्रशासन पूरे शासन ढांचे गी पारदर्शी ते आम जनता गितै सखल्ले गै उपलब्ध होने आह्ला बनाने गितै सब्भै लोड़चदियां गैंहीं पुट्टा'रदा ऐ। श्री सिन्हा होर कल जनता की स्कीम, जनता की भागीदारी मुहिम च बोला'रदे हे। जम्मू कश्मीर सरकारै होर मती पारदर्शिता ते जवाबदेही गितै बीम्स एम्पावरमेंट दे अलावा होर दूइयें पैह्लें दी इक लड़ी रम्भ कीती ऐ। इनें पैह्लें च पीआरओओएफ प्रूफ इक मोबाइल ऐप ऐ, जेह्ड़ी बक्ख-बक्ख मैह्कमें गी सौंपे गेदे सभनें कम्में दे तरक्की बाद्धे दी निगरानी करग। एह् ऐप लोकें गी अपने कम्में बारै सने पिक्चर जानकारी उपलब्ध करोआग। जेकेपी सिस यानी जम्मू कश्मीर भुगतान प्रणाली खजाने च बिलें गी आनलाइन जमा करोआने दी स्हूलत दिंदा ऐ, जेह्दे कन्नै गैर जरूरी चिर ते भ्रष्टाचार पर बी रोक लग्गा'रदी ऐ। एह्दे अलावा परियोजनाएं दे जमीनी सतह पर पूरे होने दे मामले पर बी असर पवा'रदा ऐ। ध्यानजोग ऐ जे 2018-19 दौरान जित्थें 9229 परियोजनाएं गी तोड़ चाढ़ेआ गेआ, उत्थें गै 2019-20 च 12,637 कम्म पूरे कीते गे ते 2020-21 च समूलचे केंद्र शासित प्रदेश च 21,943 परियोजनाएं गी सिरे चाढ़ेआ गेआ। कार्मिक, जन शकैत ते पेंशन राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें साफ कीता ऐ जे जीवन साथी पेंशन गितै सांझा बैंक खाता लाजमी नेईं ऐ। श्री सिंह होरें आखेआ जे केंद्र सरकारै पेंशन देने आह्ले सभनें एजेंसी बैंकें गी सूचित कीता ऐ, जेकर घरै आह्ला जां घरै आह्ली परोआरिक पेंशन आस्तै मौजूदा सांझे बैंक खाते दा विकल्प चुनदे न ते बैंकें गी उनेंगी नमां खाता खोलने गितै मजबूर नेईं करना लोड़चदा। उ'नें गलाया जे जीवन साथी कन्नै सांझा बैंक खाता होना चाहिदा ऐ ते इसी अपने घरै आह्ले जां घरै आह्ली कन्नै खोले जाना लोड़चदा ऐ। पुंछ लिंक अप दिवस समारोह दे सरबंधै च अज्ज भारती फौज ने अजोत युद्ध स्मारक पर इक फुल्ल चाढ़ने आह्ले कार्यक्रम दा सरिस्ता कीता। कार्यक्रम च सेना दे अफसरें ते साबका फौजियें युद्ध स्मारक पर श्रद्धांजलि अर्पित कीती ते उ'नें फौजियें गी चेता कीता जिनें मुल्खै दी राक्खी हिफाजत करदे होई अपनी जिंदू दा बलिदान देई दित्ता हा। कार्यक्रम परैंत नाटू आडिटोरियम थाह्र साबका फौजियें दी इक रैली दा बी सरिस्ता कीता गेआ ते वीर नारियें कन्नै साबका फौजियें गी सम्मानित बी कीता गेआ। इंदी स्हूलत आस्तै मैडिकल कैंप ते बक्ख-बक्ख स्टाल बी लाए गेदे हे। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करै करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज, इंडिया @75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब साढ़े श्रोता ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्रौं दी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशित कीता जाग ते उंदे नांऽ दा ऐलान अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जाग। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखी भेजन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरै तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें भेजो तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया, पर ओह्दे कोला पैह्ले इक सनेहा। Department of Social Welfare presents छोड़ना यार। हेलो फ्रेंड्स, मैं एक ड्रग एडिक्ट था और आज मैं आपसे अपनी अब तक की लाइफ स्टोरी शेयर करना चाहता हूँ, कैसे मैं एक ड्रग एडिक्ट बना और कैसे मैंने इसे क्विट किया। प्लस 2 क्लियर करने के बाद मेरी लाइफ बिल्कुल टर्न सी हो गई। मेरे बड़े भाई की डेथ से मैं बहुत डिप्रेस हो गया और फ्रेंड्स के साथ नशा लेने लगा। धीरे धीरे हीरोइन जैसे डेडली ड्रग्स यूज करने लगा, जिसका मेरी लाइफ पर बहुत बुरा इफेक्ट पड़ा। मुझे फाइनेंशियली, फिजिकली, इमोशनली बहुत प्रॉब्लम को फेस करना पड़ा। ड्रग्स सिर्फ ड्रग्स लेने वालों को इफेक्ट नहीं करता, जो आपके अराउंड हैं, आपसे कनेक्टेड हैं और वो सब जिनको आपसे उम्मीदें हैं, आपकी फैमिली को इफेक्ट करता है। मैं तो नशे में होता था, लेकिन मेरी फैमिली हर दिन घुट घुट कर जी रही थी और मैं इन सब से बेखबर। मेरी इस ड्रग की बुरी आदत को क्विट करने में एक एनजीओ, जो कि एक नशा मुक्ति केंद्र चला रही है, बहुत हेल्प की और मुझे ड्रग्स के बिना एक हैप्पी लाइफ जीना सिखाया। अब मैं लास्ट 6 मंथ से रिकवरी में हूँ और अपनी फैमिली के साथ दोबारा हैप्पी लाइफ स्पेंड कर रहा हूँ। मैं रिलैप्स ना हो जाऊँ, इसलिए मैं उस एनजीओ के साथ अभी भी जुड़ा हुआ हूँ। मुझे अपने जैसे दूसरे भाइयों की हेल्प करने में बहुत खुशी होती है। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें जम्मू शैहर गितै प्रस्तावित बक्ख-बक्ख नालें ते नमें प्लांटें दे चला करदे कम्में दी तरक्की बाद्दे दा इक बैठक च जायजा लैता। डिवीजनल कमिशनर होरें एजेंसिएं गी निर्देश दित्ते जे ओह् घरें दी गिनतरी मताबक नालें दे सरबंधै च अपने लक्ष्य गी तैय करन। श्री लंगर होरें जोर देइयै आखेआ जे कम्म करोआ करदियां एजेंसियां बड़ियां परियोजनाएं दा इस चाल्ली डिजाइन तैयार करन जेह्दे कन्नै शैहर दी गंदगी गी तवी कंढे किट्ठे करने आह्ले कम्मै पर रोक लाई जाई सकै ते एह्दे सज्जे ते खब्बै कंढे दी परियोजनाएं आस्तै बक्ख-बक्ख लक्ष्य निर्धारित करै। उनें वीईईडी ते एनबीसीसी दी तरमीमशुदा सब्भनें सीमाएं अंदर कम्म तोड़ चाढ़ने दे निर्देश जारी कीते। डिवीजनल कमिशनर होरें 15 दिनें दे अंदर-अंदर सर्कुलर रोड गी पूरी चाल्ली नमीं शकल देने गी बी निर्देश दित्ते। जम्मू दे बागवानी निदेशक राम सेवक होरें रियासी ते सांबा जिले च सरबंधी मैह्कमे दे बिल तरतीब कारकर्दगी दा जायजा लैता। कल लग्गी दी इक बैठक च सरबंधी सारे अफसरें हिस्सा लेआ। निदेशक होरें बागवानी सरबंधी गतिविधिएं दा व्यापक दौरा लाया ते केपेक्स ते केंद्र प्रायोजित स्कीमें तैह्त हासल ठोस ते माली प्रगति दा जायजा लैता। निदेशक होरें मता झाड़ देने आह्ली Modified Ultra High Density Plantation Scheme दी प्रगति दा जायजा लेआ ते फील्ड अमले गी आखेआ जे ओह् मते थमां मते करसानें गी एह्दे राएं लाह् पजान। उनें करसान उत्पादकें सरबंधी संगठन जिले च कायम करने पर बी जोर दित्ता। निदेशक होरें सांबा जिले दे सब्भनें अफसरें ते अमले गी आखेआ जे ओह् मैह्कमे दे नर्सरिएं दे विकास लेई ते होर चला'रदे कम्में गी दिसंबर 2021 तगर पूरा करी देन। अज्ज विश्व टेलीविजन दिवस ऐ। प्रसार भारती दे मुक्ख कार्यकारी अधिकारी शशि शेखर वेमपति होरें इक ट्वीट करियै आखेआ जे दूरदर्शन च बड़ा मता बदलाव आया ऐ। उनें आखेआ जे दूरदर्शन नै एनालॉग टेरेस्टोरियल टीवी ट्रांसमिशन युग गी अलविदा आखेआ ते डायरेक्ट टू मोबाइल टेरेस्टोरियल दी भेठा अग्गे बधी पेआ ऐ। खुराक, नागरिक आपूर्ति ते उपभोक्ता मामले सरबंधी मैह्कमा डोडा नै जिले दे सारे एनएफएसए ते गैर एफएसए लाभार्थिएं दे राशन कार्ड गी आधार कन्नै जोड़ने दा 100 फीसद कम्म पूरा करी लैता ऐ। एह्दे कन्नै गै डोडा केंद्र शासित प्रदेश दे उनें किश जिलें च शामिल होई गेआ ऐ जिनें एह् उपलब्धि हासल कीती ऐ। खुराक, नागरिक आपूर्ति ते उपभोक्ता मामले ते ईडी मताबक आधार गी राशन कार्ड कन्नै जोड़ना लाजमी ऐ तां जे झूठे ते फर्जी राशन कार्ड धारकें दे नांऽ हटाए जाई सकन ते प्रोग्राम दे लाह् सिद्दे लाभार्थी तगर पजाना यकीनी बनी सकै। जम्मू कश्मीर खेड्ड काउंसल वाटर स्पोर्ट्स सेंटर नेहरू park Srinagar नै केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर लेई हिमाचल प्रदेश दी चंबा थाह्र आयोजित राष्ट्री ड्रैगन बोट प्रतियोगिता च सब्भनें थमां बद्ध तगमे हासल कीते। इत्थै दस्सना लाजमी ऐ जे मर्दें ते महिलाएं दी जम्मू कश्मीर दी टीमै वाटर स्पोर्ट्स टीमै 12 तगमे हासल कीते, जिं'दे च दो सुन्ने दे तगमे शामिल न। इस प्रतियोगिता च मुल्ख भरै दी टीमें हिस्सा लेआ। जम्मू कश्मीर थमां 50 खडारियें दा दल प्रतियोगिता लेई गेदा हा। इसदा आयोजन इंडियन कायाकिंग ते कैनोइंग एसोसिएशन ते नेशनल गवर्निंग बॉडी आसेआ कीता गेदा हा। सीनियर मिक्स कैटेगरी च जम्मू कश्मीर अव्वल रेहा। पुंछ जिले च भारतीय सेना आसेआ मैडिकल कैंप दा आयोजन कीता गेआ। इस शिविर दा मकसद मुकामी लोकें गी सेह्त सरबंधी समस्याएं गी हल करना हा। इस दौरान ग्रामीणें गी मुफ्त बुनियादी सेह्त स्हूलतां उपलब्ध करोआइयां गेइयां। दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले ग्रामीणें लेई मैडिकल स्हूलतां अस्पतालें च गै जाइयै हासल करना मुश्किल ऐ, इस करी नेह् शिविर आयोजित करियै उंदी मदद कीती जंदी ऐ। भारतीय सेना, सिविल डाक्टर ते नीम डाक्टरी अमले नै ग्रामीणें दी सेह्त स्हूलतां उपलब्ध करोआइयां। अच्छी सेह्त ते साफ सफाई बारै इक लैक्चर दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च कोविड-19 आह्ली महामारी, मलेरिया, हेपेटाइटिस, पीलिया बगैरा दी रोकथाम ते इंदे थमां बचाऽ बारै लोकें गी जानकार बनाया गेआ। आम लोकें गी ई-श्रम तैह्त बीमा दे लाह् ते आयुष्मान भारत स्कीम तैह्त लाह् देने च मदद देने लेई ते उनेंगी जानकार बनाने लेई भारतीय सेना नै राजौरी दे समोच्च सामुदायिक सेह्त केंद्र खवास दे सैह्योग कन्नै इक पंजीकरण सरबंधी शिविर दा सरिस्ता कीता। एह्दे राएं असंगठित कम्मगारें दा आधार जोड़ने च कम्म कीता गेआ तां जे उनेंगी ई-श्रम ते आयुष्मान भारत स्कीम तैह्त बीमा सुविधा उपलब्ध होई सकै। इस दौरान ई-श्रम ते आयुष्मान भारत स्कीम तैह्त 56 मुकामियें दा पंजीकरण कीता गेआ। सेना दी इस गैंह् गी मुकामी लोकें बड़ी मती सराहना कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।